बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवन्न अस्य श्री वेंकटेश्वर स्वामिनः पादप्रक्षालनं कुर्यात्. Now let us wash the divine feet of Sri Venkateswara Swami. Samagum sachata parushniya asikniya marudvrudevi tastaya jikiye srunukhya sushamaya pratancha satyancha bhiddha tapasodhya jayata tato ratrirajayata tatah samudradarnavah ततः समुद्रो जजायता अहोरात्राणि विदधद्विश्वस्य मिषतो वसि सूर्या चन्द्रमसौ धाता यथा पूर्वमकल्पयत् दिवं च पृथिवीं चान्तरिक्षमदोऽसुवः यत्पृथिव्यागुं रजस्वमान्तरिक्षे विरोदसी इमागुस्तदापो वरुणः पुनात्वगमर्षणः एष भूतस्य भव्ये भुवनस्य गोप्ता एष पुण्यकृतां लोकानेष मृत्योर्हिरण्मयम् द्यावा पृथिव्योर्हिरण्मयगस्सग्गुश्रितगुं सुवः सनः वसगुंसि साधि आर्द्रं ज्वलति ज्योतिरहमस्मि ज्योतिर्ज्वलति ब्रह्माहमस्मि योऽहमस्मि ब्रह्माहमस्मि अहमस्मि ब्रह्माहमस्मि अहमेवाहं मां जुहोमि स्वाहा. अकार्यकार्यवकीर्णेस्तेनो भ्रूणः गुरुतल्पगः वरुणोपामघमर्षण तस्मात् पापात् प्रमुच्यते. ओम शांति शांति शांतिः. गोविंद गोविंद. मधुनक्तमुतोषसे मधुमत्पाद्युवलं रजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान्ना वनस्पतिर्मधुमान् अस्तु सूर्ये माध्वीर्गावो भवन्तु नः. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. पापः पृथिवी भूता पुनात्मा पुनन्तु ब्रह्मणस्पति ब्रह्मभूता पुनात्मा. ॐ शान्ति शान्ति